हेलो, हेलो, ना जाने किधर चली गई है। अरे मका मैं न्यू कह रहा, हेलो हेलो मत ना करे, मैं गधा ना हूँ। ओई माँ, कितने इडियट हैं आप भी। अरे मका पिछोंडे पे लात मारूंगा उछाल के, जो उल्टी सुद्धी बोल लेगी तो। ओफो, ये तो मैं जानती हूँ कि आपका गधों में से निकाल है। Very good. मका बांध के इन बालों को गुद्दी के पीछे, जिस ढाल स्कूटर की स्टेपनी बंधी रहे, इंग्लिश मत ना काटे करे, हिंदी बोल। इंग्लिश क्यों ना बोलूं? मैंने हाफ एमए पास करी है। यो कौन सी डिग्री है भाई? ये, इसे कहते हैं आठवीं पास। अच्छा, आठवीं पास करके कौन सा तन्ने कद्दू में तीर मार दिया? अरे मन्ने भी कई लुगाई पास कर रखी हैं। सबसे पहले धर्मवीर दूधिया की बहू पास करी, फिर राजबल दुकानदार की बहू पास करी, फिर रामफल हलवाई की बहू पास करी, और फिर मका चुप कर ले चूंज ने, ना तो बेलन ठा के मारूंगी इस पे। हराम के बच्चा, यू काम करा तने, अब लो, और के करया? अरे, अरे, तू तो बुरा मानगी, मैं तो तुझे चिढ़ाने के मारे कर रहा था, और ना ऐसे काम तो कदी म्हारे खानदान में म्हारे बाप दादाओं ने भी ना करे, पर तू तो एकदम देहाती बोलने लगी, भूल गई इंग्लिश? ढोर की गैल तो ढोर ही हुआ जावे। अरे नकटी, मैं ढोर हूँ? और के कम है तू ढोर से? फर्क इतना है कि ढोर सानी खावे और तू घेसले पाड़े। अरे मुझे नू लग रहा है तू मेरे हाथों से छिदेगी। मका हर बात ने लंबी चौड़ी मत बना दिया कर। जमाना शॉर्टकट का है, शॉर्टकट में बोला कर। देखा ना आजकल इंसान भी भगवान के शॉर्टकट में जान लग रहे हैं, इंगे पैदा होवे और उंगे मर जावे। अरे तू कहना के चाह रही है आज मास्टरनी की मामी? उरे ने करो कान। क्यों, पकड़ के खेंचेगी? ये तो वैसे मेरी माँ ने खेंच खेंच के इतने लंबे कर दिए। बकवास मत करो, जो मैं कह रही हूँ उसे सुनो। आज तो 20,000 ने जी कर रहा है। अरे मेरे राम, अरे राम, तू किसके सत ते खड़ा है? दिखे लुगाई अपने लोग ते खुल्लम खुल्ला कह रही है, आज तो मेरा 20,000 को जी कर रहा है। अरे हमने तो एक भी यार कोन्या बनाया, सारी जिंदगी काट दी एक लोग के पीछे ही। सुन ली इस मेरी सुसरी ने, मका बुढ़िया, तेरे पिछोंडे पे ऐसी लात मारूंगी कि तू 10 कला खावेगी। भाभी, मुझे लगे तू पिछले जमाने में गधैया दीखे ही। तू चुप सा खड़ा रहे, इस बुढ़िया ने खून पी रखा है मेरा। कहूंगी कुछ, समझेगी कुछ, मतलब बह रही है मेरी सुसरी। मैं कह रही हूँ 20,000, ऊ कह रही है 20,000। करे होंगे ना इसने जुवानी में, अब याद आ रहे बुढ़ापे में। ओहो, अरे ताई, दिखे भाभी कुछ कह रही है और तू कुछ समझ रही। भाभी कह रही है आज वीसीआर चलवाने की, गोविंदा की नवी फिल्म आई ना, वो जोड़ी नंबर 1, उसे देखेगी। ए, ए पापण, 20,000 क्यों चलवावे? कीर्तन करवा, राम भी राजी और गाम भी राजी। यू काम बढ़िया भाई, बहुत दिन हो लिए। अरे मतलब पता तुझे, मेरे जूते भी घस गए, कोई नवे से हाथ तो लगेंगे ना, ठा ल्याऊंगे। ठीक है। कोई ना होता इन कर्मों से राजी। के लेकर धर दो रेडियो कोठे की मुंडेरी पे। मत खुद सो, मत दूसरों को सोण दो। भगवान तो मनों के भेद जाणे। ऊ कोई बहरा थोड़ी सुने, जो उसे रेडियो बजा के पुकारा जावे, उसका नाम तो मन मन में लियो जाओ। बहू दिखे तू नास्तिक है, सारे कुणबे को लेके डूबेगी, छेद हुई नाव की ढाल। फेर तू किस काम आवेगी? भतेरी माला घुमावे राम जी की, जब मैं कुणबे ने लेके डूबूं, तू काढ़ लिए। मैं न्यू कह रही हूँ, फिल्म देख देख के जमाना बिगड़ गया। ए बाप के आगे बेटा नाचे, माँ के आगे बेटी नाच रही है। राम जी की माला फेर, यू ही मोक्ष का रास्ता है। ए मने तो तमी छोड़ रखी हो राम नाम पे, खुद घूमो या माला घुमाओ। कहना हनुमान जी का, माला के बीजों में के राम जी धरा, राम है तो सीने में। तो बहू तू नू चाह रही है कि मैं हनुमान जी की ढाल अपनी छाती पाड़ के दिखा दूं? बुढ़िया, तू के छाती पाड़ेगी? तू दूध तो पीवे खुद और शिव जी की पिंडी पे बिखेरे आवे दूध का धोवण। नल की धर लेवे हत्ती तार के, कदी कोई प्यासा पानी पी लेवे। सूरज को चढ़ावे जल। ठगणी है तू तो, बुड्ढे को तो ठगी लई, भगवान को भी ठगना चाहवे। उस वाली बात है, दिल में काला, हाथ में माला, राम जी के साथ भी घोटाला। अरे तो मेरी सुसरी बिगड़े खानदान की, माला और गीता तो बड़े भागवान आदमी के हाथों में मिले, ना तो तेरे जैसे नास्तिक तो गीता पढ़ने के बखत अखबार पढ़े और माला घुमाने के बटकी माल के चक्कर में खुद घूमे। अब करो अपनी माँ की जुबान बंद या ना? अरे मका मैं न्यू कह रहा हूँ, मेरी माँ का सामना तो कदी मेरे बापू ने ना करा, मेरी तो बिसात की है भला। फिर तुम एक काम कर सको। के? ऊपर ने टांग और नीचे ने सिर। क्यों, मैं जोकर हूँ? रे मका के अलाकरण हो रहा है घर में सवेरी सवेरी? हाँ, आजा, आजा, तू भी सुन ले। देखी बहू के आइटम करवा रही है। यू म्हारे घर का ही सर्कस बनाने के चक्कर में लग रही है। यू बहू ना है, यू अग्नि मिसाइल है। या तो किसी दिन मेरी चुटिया पे पड़ेगी या तेरी मूछों पे पड़ेगी, नास गए। अरे तो फिर मैं के करूं? तुझे ना कहवे थी मेरी माँ टैंकर, यू तो म्हारे घर की रीत है। अरे नास पीटे, रीत बता रहा है, मैंने तो तेरी माँ को कदी उप तलक भी ना कही, ऊ जाने या राम जाने। हाँ, यू बढ़िया बहाना लिया तन्ने। अरे वो तो मर गई और राम बोलता नहीं। मका रहन दे, मत भरे घाव छोल ले। पिछले दिन आदमी को याद कोई ना रहते, भूल जा सारी बातों को। अब सुलट, यहाँ तो उस वाली बात है, तीज का बदला दोज में उतरे, पूत के पूत हो और बहू के बहू आवे। मका जब तू मेरी माँ तै लड़े करे थी, तू उस बात को भूल गई थी अक तुझे भी कदी सास बनना। तो मुझे तो ऐसा लगे कि जब ये बहू मेरे तै लड़े तो थारे सेलक सी पड़े है। रे नकटी, सेलक सी क्यों पड़ती? अब साच्ची बूझ जाए ना तो तेरे पतंगे लग रहे गात में अब इस बात को सुन के। अब आई ऊँटनी पहाड़ के नीचे, मेरी माँ पे तो बिजली की ढाल टूट टूट के पड़े करे थी। अपनी माँ की याद दिवा दिवा के और मुझे इस बात का एहसास दिखाओ हो। मैं सब समझूं थारी बातों को। रे उल्लू की चरखी, एहसास ना दिखाऊं, मैं तो तेरा साहस बढ़ाऊं। रे जो फार्मूले तू मेरी माँ पे इस्तेमाल करया करे थी, वे सब फार्मूले इस बहू पे इस्तेमाल कर, तुझे भी दाल आटे का पता चले। मेरी माँ को तो कैड़ी कैड़ी आंख दिखा के यूं कहे करे थी, अक मैं तो बहुत बुरे खानदान की हूँ, मेरी गैल लड़ी तो अच्छा ना होगा। मका अब कहाँ गया तेरा वो खानदान? ताऊ, अब मेरी सुन लो, इसकी 80 साल की उम्र है ताई की, बाकी तो मर लिए होंगे। और फिर ताऊ, हाथी के दांत दिखाने के और हो और खाने के और हो। अरे तो भैया, मैं तो इसकी माँ की गैल न्यू लड़ा करूँ थी कि वो तो मेरे पे हाथ की चक्की तै और 5-5 किलो पिसवाया करे थी नाज। पर इस नकटी पे क्या जोर पड़ रहा, अब तो बिजली की चक्की लग रही है। तेरी माँ तो मेरे पे 20-20 लत्ते धोया करे थी हाथ तै, और अब तो लत्ते धोने की मशीन चल रही है, ना मसलने और ना कूटने पड़े। मका बुढ़िया, लाई तू लत्ते धोनी मशीन पीहर से, या बिराणी छाई में मूछ बना रही है? मका मेरी सुसरी, हर घड़ी लड़ने को मत खड़ी रहे करे। मैं तेरे तै कुछ नहीं कह रही हूँ, मैं अपने बुड्ढे तै कह रही हूँ। हाँ, हाँ, मैं जानू हूँ तू बुड्ढे की कितनी भली है, आगे कुछ और पीछे कुछ। और कल तो पड़ोसन के सामने बुड्ढे की बुराई कर रही थी, आज बुड्ढे की भली बन रही है। क्यों रे? रे मका तू बुढ़ापे में भी मेरी चुगली करे है के? अरे, मैं ना करती जी, उत्ती झूठ बोल रही है जी। ना पिताजी ना, थारी कसम, यू थारी चुगली कर रही थी। कल मन्ने अपने कानों से सुनी, न्यू कह रही रामफल की बहू को, म्हारा बुड्ढा भी घर में पड़ा खुल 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 करके घर में थूक को जा, बाहर नहीं जाके मरता। मुझे तो ऐसा लगे नासगी के टीबी होगी। अच्छा रे, मका हराम की बच्ची, झूठी सच्ची प्रचार करती फिरे है मेरी बीमारी के। मका कैसा बज्जर के ढाल का, पहलवान की ढाल का, अब बुढ़ापे में मेरा शरीर भी। मका हरामजादी, कोई धोरे बैठा के हुक्का भी ना प्याने का। मका इसकी शिकायत ऊपर को मत चढ़ा, बता दी तो परे को हो जा। मका चुपकी हो जा, तेरी हटकल मिटाई दूंगा। ले, ले, अब बोल, अब बोल। अरे मैया, क्या मार दिया मेरे को। देख किस ढाल घेंट पाड़ रही है, जैसे बावली गिदड़िया। जब मैं पीटूं, जब हंसे। बुढ़िया, तेरी अकल ठिकाने करूंगी। पिटी हुई बुढ़िया लागे कितनी बढ़िया, मुंह फाड़े इस ढाल गिदड़िया ज्यूं रोवे। पिटी हुई बुढ़िया लागे कितनी बढ़िया, मुंह फाड़े इस ढाल गिदड़िया ज्यूं रोवे। सुक्के ले ले खांसी, छुट्टी मेरी हाँसी, पड़ी बखेरो बाळ ना चुपकी होवे। पिटी हुई बुढ़िया। यो जो टकरावे जिसा मेरा होवे, सिलक पड़े मेरे गात में। मन मेरा चाहवे है इसको पिट जावे, बुढ़ा भी नाही बात में। इसकी तार के धर दे खाल, पकड़ के न्यू धोवे। पिटी हुई बुढ़िया लागे कितनी बढ़िया, मुंह फाड़े इस ढाल गिदड़िया ज्यूं रोवे। सुक्के ले ले खांसी, छुट्टी मेरी हाँसी, पड़ी बखेरो बाळ ना चुपकी होवे। पिटी हुई बुढ़िया। नास गई, अपने लौंडे को सिखावे। गुड़िया, लागे कितनी बढ़िया, मुंह फाड़े इस ढाल, गिदड़िया ज्यूं रोवे। बुढ़ा भोला भाला, जेठ सूधा साधा, देवर मेरा नादान है। सास बड़ी चालू है मेरी मुन्ना, आफत में मेरी जान है। दिया नाक में दम मेरे घाल, कुआं छेरा ना टोवे। पिटी हुई बुढ़िया, लागे कितनी बढ़िया।